हाँ रे छोरे, अक्कल तो कोन्या तेरे में, है ना? क्या हो गया माँ? जितना बड्डा होता जा ना, उतना दिमाग तेरा डल होता जा कती। अरे तू इब भी इसने घाम में जूड़ेगा के? हैं? पाणी प्या दिया? पाणी तो प्या दिया। भीतर जूड़ दे इसने। जा, भीतर जा। इसे हम अर इसे म्हारे सगे, इसी तो या सै। अर सुणे। हाँ माँ। थोड़ी छानी कर दिए भीतर। छानी तो बाहर पड़ी है इसकी। अर भीतर भी भेर राखी है मन्ने। बाहर पड़ी है, किमे देख लिया करो, क्यूँ जाण गेड़ा आ रहा थारा। मैं सारा देखूं माँ, मन्ने तू दिखै ना एकली काम करती, जद हाथ लाऊं मैं, ना मेरे पपलू कोन रोंदे। अरे मेरे बेटा, इतनी सोचै है मेरे बारे में, और तू रे रहण दे रे, मैं जाणू हूँ तन्ने, बोला तित्तर जाणे तित्तर की, मैं जाणू तेरे भीतर की, ठीक है? ठीक सै माँ, तू मेरे भीतर की जाणै है तो यो बैठा, कितना ए काम कर ल्यूं मैं। ठीक है, दवाई ले आइए। भाभी। क्या हो गया? मैं फिर बात करूँ। और न भी रह गया किमे? सारा दिन तो घर का धंधा पिट्टे जा हूँ, ना तो तन्ने मेरी शर्म आंदी, अर माँ की तो तन्ने आवे कित थी, ये फोन में बड़ी रह बस। तेरे भाई तै बात करूँ थी और किते कोन लाग री थी। ओहो, घर ना थारी बात पूरी कोनी होंदी, फोन ना बात करण की कसर और रह जा है। मेरे भी ल्या दो कोई सी, जे गेल्या मैं भी न्यूए बतलांदा हांडे जाऊं। हे बेबे, काट दे रोग इसका भी। कोई होत ना थारे अड़ोस पड़ोस में, चाचे ताऊआं के, बुआ भतीजा के, तो कर बेटी इसका भी परथाला। माँ, इसने तो बकवास भावे है। दवाइयां खातर फोन करया था, दवाई खत्म हो रही है। तई ना कौन समझावे? इसका बामा तो तू मिला रही है। हाँ, दोनों थामे समझा दो, और किसी की जरूरत है कोनी। समझाते कोना। बात काम की करूँ था मैं। इतना क्या तो बोलिया करे? ए, कान पाड़ेगी के? कोई ब्याह भी ना आगा, न्यू कह देंगे एक कान सै छोरे का। हाँ, तो इसका आगे सारी हाण मेरे तै न्यू सुनाओगी ना, या तो पाड़ेगी। ए बेटी, कर लेगा, कोई बात ना। वो मैं न्यू कहूँ थी, साग चढ़ा के आ रही हूँ, एक बार उसने संभाल ले। ठीक सै। उठ ले देवता। मैं कोनी लाऊं ये बात है। अपना तो नंबर ही कट गया काम करण का ही। एक का ही तो बेटा है तू मेरा, ले दे का ना, मतलब हाथ में लेण ना। रहने दे माँ, तू है ना, लापा लूसड़े करके मन्ने पहले रखा था। जाए वो तसला ल्या दे, मैं ये, अरे इसने तो गंडासे के गेर दिए। तसला और ल्या दिए एक भाई, इन्हें घाल दूंगी छानी ने। काम यो धरया। कह कहे भुंडी होई मैं तो, छोड़ देगा ये ढाल का काम। इब किते जाऊं को नहीं, और के मैं दिहाड़ी मजदूरी पर भेजण लग जाऊं। हेलो, के बात, काट क्यों दिया था फोन? काटा कोनी, वो हाथ लग गया और मैं अपना आप पे कट गया था। अच्छा, बेरा दवाई दुवाई बताओ थी, बताई भी नहीं फिर। हाँ, दवाई न्यूए कहूँ थी, आंदे आनी किते पैसा जुगाड़ कर लियो, दवाई ले आइयो, क्योंकि ना तो इबके बाबू की तनख्वाह मिली है, वो तनख्वाह की पेंशन है। हैं। और ना माँ की पेंशन आई है, और सोनू का तो तन्ने बेरा ही है फिर। कोई ना, फिर देखांगे, ल्यावांगे, दवाई तो लेणी पड़ेगी यार, दवाई के बिना काम चाले? हाँ, किते तो कर लियो पीछे जुगाड़ जुगड़, और करके ले आइयो। वो भी तो सस्ती भी तो कोनी आंदी ना। कोई ना, पड़े हैं इतने तो, 3 एक हजार रुपये तो पड़े हैं मेरे पे, कोई बात नहीं, कर लें, बाकी तनख्वाह आ जाएगी 10 एक दिन की बात सै। चल ठीक है। ठीक है। और रोटी राटी खा ली ना? हाँ, खा ली रोटी, रोटी खाने के हो रहा है? क्या कर रहे हो? किम्मे ना, वो ये माथा मारना हमने तो, और क्या करना, लाग रहे हैं अपने ऑफिस में। ठीक है, शाम में थोड़े तावले आ जियो। ओके। Okay, bye. Bye. ठीक सै, जिस तरह चल रहा, सुथरा चल रहा है। विक्की। उरे बैठे रहो चुपचाप। चुपचाप ना बैठा थे, बात करा। सही सै माँ। तन्ने बेरा है, तेरा बाबू अर मैं चुप बैठ सकां के? जब तो मन्ने आवाज सुन गई, मैं मनीता ने बोला, मैं चल, पहले बाबू धोरे चलना है, मैं बात करनी है, मन्ने तो मखा। के बात करनी थी? बात तो के करनी थी माँ, देख, सोनू की पढ़ाई भी पूरी होगी, समझदार भी हो रहा है। अर मैं बाबू संजय धोरे बैठा था आज, वो जिक्रा कर रहा था, एक छोरी है बढ़िया। फिर मन्ने न्यू सोची, मखा ले, लगे हाथ ही भात पीले करे देवां इसके। तो ठीक है। ठीक है, हमारा भाई न्यू का ब्याह जोगा तो हो ही रहा है बेटा। अपने ब्याह थ्या कर, अपने एकड़वासी हो, दोनों बराबर के हो जाए। टेंशन फ्री हो जावांगे। अरे गाम में के लिकड़ू ने, लोग भी मन्ने टोकण लागे, बोले, "छोरा बराबर का हो गया है, रिश्ता ले ले इसका, किते न किते करवा दे, पढ़ाई हो ली पूरी।" पर मैं न्यू सोचूं, नौकरी लाग जा ना, अपने पायां पे खड़ा हो जा, जब रिश्ता लेवां तो अच्छे लागां। ओ श्याणा, एक बात सुन। हाँ। एक आधी बै बहू इसी आ जाया करे घर में, अक उसके आंते छोरा नौकरी लाग जाया करे, जिन्हें न्यू कहा करे, अक भले घरां के पग फेरे होगे। एक बात और बताऊं तेरे आगे, या बात तो तेरी सौ की सौ है, पर ये धन्ना आळा के देख के हाल हो रहा है। हाँ। वो बहू किसी का ही सै। अरे। ठीक है। बाबू, ये दुनिया के गाने ना गाया करो, मन्ने या चीज बहुत खराब लागै, मजाक नहीं है। अरे भाई, उनका किसा बस रहा है, उनका किसा उजड़ रहा है, छोड़ो ना उसने, आपां नै अपणा घर तै मतलब सै। अरे आपां भी तो दुनिया में रहवां सां, आपां के चांद में रहवां सां? माँ बेशक रहते हो, छोड़ो। सबसे मेन बात बेरा के है, अपणा यो समझदार है, अर वाए बात सै बाबू, जब तक नहीं हाथ पीले करांगे ना, यो बंधै कोनी गा, अर बंधै नहीं गा तो कमावै कोनी गा। या बात सही कह, जिम्मेवारी समझेगा यो फिर। इब तो यो खेल कूद का ना। इब इसने कपड़े चाहिए हो तो सिर्फ फोन करना पड़े है, रुपये चाहिए हो तो थारे धोरै आके बैठना पड़े है। फिर इसने नू दिखेगा शाम ने घर ने जागा जब काला सिर आली मांगे भी। या बात सही कह है। तो बेटा, नू कहूँ था मैं, चल तू बात बूत कर लिए, पर पीसा जुगाड़ तो करना पड़ेगा। हाँ। बाबू, मेरे एक बात कोनी समझ में आई, पैसा के बिना काम होवै कौन सा है? जब मैं बैठा, पैसा का जुगाड़ भी होगा। के बात है, पेट लगा रख्या है, हैं? दवाइयां खातर तो रुपये मिलते ना आधी आने। अर नू का ब्याह, ब्याह दो चार आन्या में कोनी होवे, पैसे चाहिएंगे उसमें, और वो भी लाखां का खर्चा आ जाएगा। तो बाबू पजेब बनाने की बात कोनी करता, बाबू भी रुपया की बात करण लाग रहा है। कितना कर लेगा? अरे यार, जड़ै दवाइयां का पैसा खर्चा होवै है, उड़ै बहू भी आ जाएगी, किम्मे कोनी होवै। अरे बेटी, नू कहा करें, ब्याह होण रात अर मरण रात, ये के टळ्या करें? बाबू, खूब टल ज्या। हाथ में तो चवन्नी कोनी, पांच पीसे बंदड़ा कमाता कोनी, कड़ तै परथे होवेंगे। अरे और के तसल्ली है, तड़के नौकरी ना लग गया तो एक खर्चा और बढ़ जाएगा। तो इब तो मैं बैठा हूँ। विक्की, सारी जिम्मेवारी तेरे ऊपर जरूरी है कि मैं तेरा बाबू कर लेगा? और पीसे की ना चिंता करो, रुपये तो कर देंगे बेटी। तो ये कर देगा, बता। बाबू। गाम में भतेरी उठ बैठ सै तेरे बाबू की। माँ, उठ बैठ तो सै, मन्ने एक बात बताओ, तम किसे का गुट्ठा टेकोगे, कर्जा ठाओगे, क्या है उसमें? तो बेटा, अरे मैं फंड कढवा लूंगा बाबू, क्यों भड़क ले रहे हो तम? हाँ, हाँ, वो एफडी करवाई हो, इसे खातर करवाई थी, दो आने जुड़न ना दिए। ए बेटी, नू कहा करें, गाम बस्या कोनी है, पहला घर में कलह ना करो, बहू आई कोनी, कोई बात कोनी, पर रुपया जुगाड़ भी कराएं किते न किते ते। अर बेटा, तेरे पे दाब कोनी देवां हम सारी, पर न्यू घर का बड़ा है, कहण का फर्ज बणे इसका भी। बिल्कुल। अर इसने गलत थोड़ी सोची है। अच्छा तो पढ़ रहा बाबू, फिर भी घरां बैठा है, अच्छा खासा नौकरी लगवावै था यो, लाग्या क्यों ना? पर ना, नू बोल्या सरकारी नौकरी लागणी है मन्ने तो, वा थ्या हुआ कोनी, फिर उम्र जागी लिकड़े। अरे तो फिर के गलती कर दी उसने, या बात क्या कह? क्यों इस बात ने बढ़ाण लाग रही है तू? अरे छोटा है वो इस घर में, बड़ा हूँ मैं, मन्ने जिम्मेवारी संभालनी पड़ेगी। जब अपने पैरां पे खड़ा हो जाएगा ना, उसके बाद की बात अलग सै। हाँ, कोल्हू में पीस जा फिर, बड्डा सै। तो चली जा ना अड़े तै, नहीं मैं पीस दूंगा तने। ना बेटा। न्यू नहीं बोल्या करते, बहू है। और कोई बात ना, थोड़ा सा होया करे। किसे का मथन किसा हो है, किसे का किसा हो है। ए माँ, किसा हो है, यो के मतलब है घर ना कि मैं अच्छा काम की शुरुआत करण लाग रहे हाँ, नाक चढ़ा ली बता। हाँ, तो फिर के हो गया? प्यार तै भी समझाई जा सके है। प्यार तै समझे तो कोनी ना, आदत खराब सै। कोई नहीं। अच्छा, ठीक सै, कर ले तू भी, जा। तू बतला ले एक बार 2 मिनट, जा, बहू ने समझा दी, कोई वो बात समझा दूंगा मैं। एक काम करियो, हाँ। सवेरे नहा धो के और एक बार जाइए उठै, थोड़ी निगाह मारिए छोरी पे, और हो जा तो फिर। मैं तेरी माँ जाऊंगा दोनों, मैं एकला तो अच्छा कोनी लगूंगा बेटा। एक बार तो अकेले जाइयो तम। हाँ, और नहीं, माँ ना तो फिर। अरे मैं न्यू सोचूं था। मैं भी सुहाण नहीं इस आदमी का। हाय, मैं न्यू कहूँ सूं, तू चाल के देख, लेकिन तो पहली बार जनेतरा कुण ले जाया करे, पहली बार तो बाप देख के आया करे। भाई, इसने ना समझा दे, मोटा दिमाग होता जा है। मेरी बात सुनो, निगाह मारियो, घर बाड़ी देखना बहुत ज्यादा जरूरी है। छोरी छारी माँ देख आओगी, बाद में वो हो जाएंगे, जब रोक राख का आएंगे, जब हो जाए। भाई, बात सुन ले, अगर मेरे समझ में आएगी ना, तो मैं सिर पै हाथ धर के आऊंगा, रुपया दे के आऊंगा। हाँ, तो धरे आइयो फिर, नाटक कौन सा है? रंग थोड़ा देख लिए। अहे। हाँ, की भाई बात है। ठीक है माँ, तू चिंता ना करे, अर रोइए ना इब। ठीक सै। क्या हो गया? रोण लाग रही है माँ। भाई, माँ तो रोवेगी। पहले तो तू थी उसके धोरै, इब तेरे बाद घर खाली हो गया होगा। घर भी खाली हो गया, फिर उसने दूसरा दिखे कौन है? भाई है वो छोटा है। कोई बात कोनी, या तो होंदी आई, ये छोरी तो दूसरे घर का धन हो है। सही कहो हो, बेटी किसकी घर आ रही है? फिर बेटी तो दी है, बेटी दे के बेटा भी तो लिया है। और तू चिंता क्यों कर रही है? मैं रहा यार। चिंता तो जी साची ही है, थोड़ा बहुत रुपया जोड़ रही थी बेचारी, और रहा खाया मेरे ब्याह में लगा दिया। अरे भाई का एडमिशन की चिंता हो रही है, किस ढाल होगा, कुकर के करेगी, एकली हूँ होगी वा। कोई बात कोनी, ठीक है, सारे काम सही हो जाएंगे। किस तरह हो जाएंगे? अरे मैं कह दी, मैं रहा जद, तू तो इब ताई उन्हें की भड़क ले बैठी है। भड़क तो जी साची है, जब आप सर पै होंदा तो क्याहें के बारे में ना सोचना था। चल एक काम करां फिर। के? आज के बाद है ना, तेरे घर की भड़क मेरी, मेरे घर की भड़क तेरी। ठीक है तो जी, फिर एक काम करो, आप आला फोन तो मेरे ती दे दो और मेरा आला फोन आप ले लो। क्यों? इतनी तो बड्डा बन के आपने कह दी कि मेरी सारी भड़क आपकी सै, तो आपकी भड़क भी तो मन्ने लेनी पड़ेगी। ये मेरे घर के मेरे धोरे फोन करेंगे तो सीधा आप धोरे कर लेंगे। तो फिर मन्ने भड़क लेण की कही है कि मन्ने फोन लेण की थोड़ी ना कही है। फोन कह तो देओ थे, कदे पाछले सारे राज मेरे आगे आ जाए, है ना? तौल ले इसमें, कितने एक राज इकट्ठे कर रहा हूँ मैं। वो तो आप बेरा लाग जाएगा। कोई बात ना मनीता, भगवान के आगे बेटी किसकी चालै है। माँ, बात तो है ही। न्यू कहा करें, बालक होया ही पाछै औरत पूरी होवै है। अर के इज्जत रह जाएगी, लोग भी ताने मारेंगे अक बांझ सै। मैं मानू हूँ, लुगाई का झाड़ झाड़ बैरी हो है, पर एक बात कति कान खोल के सुन ले, म्हारे खातर तू जिसी पहले थी ना, इसी आज है और इसी हमेशा रहेगी। मैं मानू हूँ, औरत खातर बहुत बड़ी बात है या, छोटी मोटी कोनी होती। अरे औलाद का सुख जिस लुगाई ने देख लिया ना, और सुख देखण की जरूरत कोनी है उसने। पर या भी तो समझू हूँ ना, अक तेरे हाथ में कुछ कोन्या, सब कुछ परमात्मा के हाथ में है। तो माँ, ये परमात्मा का मन्ने इसा के बुरा कर दिया जो मेरी झोली भरण तै नाटै है? हम अपनी औकात तै कित बुरा करां हां किसी का? जाने अनजाने में हो जाती होगी कोई गलती, जिसका हमने ना बेरा और उसने बेरा है। तू एक बात सोच के देख, ये ऊपर आले ने इतनी दुनिया की फिक्र, तन्ने तो तेरी मेरी फिक्र है। अपना मन तो बेटी समझाना पड़ेगा। एक बात बताऊं, समझदारी तै काम लेगी ना, तो सारी बात ठीक हो जाएंगी। ना तो जितना दुख तन्ने है ना, इसते दो गुणा दुख मन्ने हो रहा है। दादी बनूं मैं, ठीक है, पर क्या करें ना, करम दो ढंगा के चाले, जब न्यू चाल्या करे बेटी। जिंदगी का कुछ भरोसा कोनी, किस मोड़ पर के हो जाए। तू ना टूटेगी ना, तो हम भी ना टूटांगे। माँ। और जो तू न्यू मुंह रखेगी ना, तो मेरे गोड्यां तै कोना चल्या जा बाण। सारे आस लगा रहे थे माँ, पर मैं थारी उम्मीदां के ऊपर खरी ना उतरी माँ। फिर के बात होगी? कोई दोष दे है? किसी ने किमे कही है? म्हारा घर इसा कोन्या, ठीक है, दुनिया तै न्यारा है इस मामले में। जै तन्ने कोई भी न्यू कह दे ना, अक मनीता तू न्यू है, उस दिन मेरा कान पकड़ लिए तू। समझ में कोनी आ रहा, मेरे हो के रहा है। अरे सोनू, ओए, के बात सै? वो तेरी भाभी है, वा मुंह फुलाए पड़ी है। माँ बाबू हैं उनका नहीं बेरा। हो के रहा है घर ने, कुछ समझ ए कोनी आ रही मेरे तो, कोई बता ए कोनी रहा। सोनू, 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 ओए, के हो रहा है? रो क्यों है? के बतावां भाई, किसे तै कुछ बताण के ना रहे। कुछ बताण के कोनी रहे? अरे, के बात सै? तू मेरे तै बता, किमे बात है तो। मैं खड़ा हूँ, मैं मरया थोड़ी हूँ, जीऊँ हूँ मैं। पहले तो फोन करके नू बोल्या कि भाई घर ने जल्दी आ जा। अरे घर ने आ गया तो कोई किमे बतांदा कोनी। अरे किमे बात थी इसी उसी तो मन्ने पहले बता देते। के बताऊं भाई, एक पहाड़ तो भाभी पे टूट रहा है। बस तू सही रहिए भाई, राम ने तो जो करनी थी वा कर दी। तू कहना के चाहवे तू? तू सही रहिए भाई, राम ने अपने गेल्या कर दी। के बात है, मन्ने बात बता। मैं कदे चाचा कोनी बनूंगा। सारे सपना पर पानी फिर गया यार। के करां, इतना कुछ सोच रखा था, मेरा एक भतीजा होगा जो चाचा चाचा करके बोलेगा और मैं उसने कंधे पर बिठा के सारा गाम में घुमाया करूँगा। राम ने अपनी खुशियां पे इसा ग्रहण ला दिया। सोनू, कुछ कोनी होया भाई, किमे ग्रहण कोनी लाग्या। देख, तू चिंता ना करे, सब सही होगा, ठीक है? मैं हूँ ना, भड़क ना लो ज्यादा, ठीक है? मैं ठीक हूँ भाई, बस तू ठीक रहिए। आपां नै ना सब कुछ संभालना है, माँ बाबू और सब तै पहले भाभी। अरे तू चिंता ना करे, मैं इब तक संभालता आया हूँ, आगे भी संभाल लूँगा। क्यों भड़क ले रहा है? मेरे तो बस न्यू टेंशन हो गई थी एकदम। मैं बेरा ना क्यों रोवे है तू, तन्ने बेरा है ना, तेरे किमे हो गया ना, मैं न्यू कोनी जी पाऊंगा यार। और बाकी तो सब भगवान की देन है, हो जाएगा जो होगा, चिंता क्यों करे तू? अरे, के बात होगी? हाँ भाई, अरे थाम ए राम लक्ष्मण बरगे भाई रहे, भगवान कड़े ती थारी खुशियां छीनेगा, अर तम तो मूरख सो। अरे, क्यां खातर रोण लाग रहा है? अरे, इसने क्यां की चिंता जब तू खड़ा इसके बराबर में? अर भाई जिस टाइम एकला पड़ जाए ना, अर छोटा भाई उसके आगे धोरै खड़ा हो जाए, तो उसने कमी महसूस कोनी होया करे। अर कोई बात कोनी बेटा, औलाद हो, वा ए जरूरी हो के? अरे जिनके नहीं हुए भी जिंदगी जीवे हैं। अरे इसी भगवान ने कर दी, कोई बड़ी बात कोनी। तड़के सोनू को होगा, तेरा ए सै। बाबू, मैं तो किमे कह कोनी रहा। देख, रोगा के तू, हैं? हैं मूर्ख, रोया नहीं करया करते। तेरा बाप के आगे रोगा, तेरा बाप पे कोन रोवे, हैं? अर दुख न्यू कह्या करे, उस इंसान में पड़या करे जो सुख की कामना में घणा जीवड़ा हो। सही कहा बाबू, कोई नहीं रोगा इस घर में, मैं हूं ना, बस मैं सब कुछ संभाल लूंगा। चल भाई। जाओ बेटा। आज बेरा पट गया के औलाद ना होण का दुख किसा हो। और भगवान ने म्हारी सारी खुशियां छीन ली। पर एक बात बताऊं, तू बेशक ऊपर बैठ के तमाशे दिखाई जा, अरे कम तै कम किमे करणा था तो मैं इब जीऊं था, मन्ने कह दे तू। अरे ये तो फूल सै, इब ढंग तै खिले भी कोनी, अर तन्ने इतनी बड़ी सजा दे दी। भगवान, तेरी लिखोड़ी है ना, एक दिन जरूर बदलेगी। अर तू के सोचे, मेरा छोरा बाप कोनी बने, या लड़ाई चलेगी अपनी। अर यो है ना, बाप भी बनेगा और इसका नाम भी चलेगा। और तू देखता रहेगा उड़े बैठा बैठा कि या के बनी, क्योंकि तेरी एकले कलम कोन चले। इंसान सां हम, हम तेरी पूजा करां तो म्हारा भी हक बने है कि म्हारा कुछ छीन सकां। और तू देख लिए, तू खोसण की कोशिश करेगा, हम ल्यावांगे उस चीज ने, ल्यावांगे। देखी जाए के बनेगी। अरे, नू बता, तेरी पढ़ाई बढ़िया चाल रही सै ना? ठीक चाल रही बेबे, तू बता। मैं भी ठीक सूं भाई, ध्यान लगा के पढ़िए अपना, माँ ने दुखी ना करिए घणा। मैं तो पढ़ूं हूँ बेबे। दुखी तो बहुत घणा करे है यो। अरे, के सुणन लाग रही सूं मैं? बेबे, माँ की तो बाण खराब हो रही है, न्यू ही करी जा सारी हाण। सही कह सै भाई, गई तो आड़े तै सूं मैं भी। चल छोड़ इन बातां ने, किमे करेगा तो भी ठीक सै भाई, अर नहीं करेगा तो तेरी भाण बैठी सै, चिंता ही ना कर किसी चीज की तू। चिंता तो क्यां की बेबे? ए माँ। हाँ। मैं तो तगाजे तगाजे में आई सूं तेरे ते खुशखबरी देण। के खुशखबरी, बता? तन्ने बेरा सै, इब उस पूरा घर की मालकिन मैं ही सूं, अर मेरी आण आली औलाद। आण आली औलाद? हाय, बालक बुलक सै के तेरे पेट में? माँ, इब तो कोनी इसी बात, पर हो जाएगा। हाय, जो इब दुनिया में आया ही नहीं है, दुनियादारी का जिसने बेरा ही कोनी, अर तू इब तै पहला इतने बड्डे बड्डे ख्वाब सजाउण लाग गई। आए माँ, ख्वाब सजाऊंगी जब तो उन्हें पूरा करूंगी। अब बोली की बोली रहेगी तू तो। अच्छा खैर ठीक सै, मैं तो नू चाहूँ भगवान जल्दी ही तेरी गोद भरे। भर जाएगी माँ। के बात? बता, खुल के बता। बात तो किमे कोनी, मन्ने जाणा पड़ेगा इब। बस मैं तो तेरे ते खुशखबरी देण खातर आई थी। उड़े घरां भी तो संभालने सैं मन्ने सारे वे। खुशखबरी तो ठीक, मेरे समझ में कोनी आई, कहणा के चाह, कौन सी खुशखबरी? मैं नू कहणा चाहूँ सूं, मेरी जो जेठाणी सै ना, हाँ। वा कदे माँ कोनी बन सकती, रिपोर्ट में आ ली। हाँ। हाँ। फिर या तो बेटी खुशखबरी थोड़ी है। हैं? आए। खुशखबरी कोनी आ? एक बात बता, जब उसको बालक चिलक हो गया, तो वा सारी जमीन जायदाद बट नहीं जागी? बोली। के बोलण लाग रही है तू? शर्म आवे है मन्ने तेरे ते अपनी बेटी कहते हाण। इसी इसी सोचण लाग रही है तू। बेटी, जिसी तू है ना मेरे खातर, उसी मनीता है। मैं तो सोच के ना, मन्ने तो ऐसा लगा माँ, तेरे ती देख के तेरे खातर तो वाए सब कुछ है, मैं तो किमे सूं ए कोनी। तन्ने तो राजी हो होणा चाहिए, अक सब किमे तेरी बेटी का ही रह जाएगा। अर तू उल्टा सोचा मेरे बारे में। बेटी। मन्ने आणा ही नहीं चाहिए था आड़े, बहुत बड़ी गलती कर दी मन्ने आड़े आके, तेरे ती बता के। ए, मैं नू सोचूं तेरा अच्छा हो सब किमे थारा तो घर अच्छा में लाग रहा है, तू नू चाह पर बुरा हो जाए मेरा। बेटी, या बात मन्ने तेरी पसंद कोनी आई। ठीक सै, नहीं पसंद आई ना तो मैं जाऊं सूं। अर मेरे धोरै फोन भी ना कर दिए। क्यों ना करूंगी? ले, किसी होगी या छोरी, लोभ में फंस रही है। कदे इस लोभ में आके या कोई गलत कदम ना ठा ले, मन्ने भी गाली दुआवेगी। नु कहूंगे इसकी माँ ने इसे संस्कार दिए थे। के बात है, ऑफिस में कोन जाणा? कै दिन होगे घरां बैठे नु, के काम चाल जाएगा? के करूँ ऑफिस में जाके यार, जा रहे हैं। अच्छी बात करो हो, नु कहे के करूँगा, के जिंदगी थोड़ी ना खत्म होगी। और किसके खातर कमाणा है यार? किसी पागल वाली बात करो हो आप। भगवान ने अपने तो कोन दिया। भतीजा रहा मेरे, वो ले आऊंगी। अर ये ना भूले, इस संसार में बहुत सारी इसी माँ है जिनकी गोद कोनी भर रही, एकले आप ही तो हां कोनी। Our new कहा करे, अपने तै निचलां नै देख के जीणा चाहिए, ना कि ऊपरलां नै। जै एक में बण ज्या तो लोग खूही खा खा के मर जाएंगे। बात तो सही है मनीता, पर यार मेरे तो एक बात कोन समझ आ रही, भगवान ने अपणे गैल क्यों करे है यो? देख, नु कहा करे, जो सच्चा इंसान हो ना, भगवान उसकी ज्यादा परीक्षा लिया करे। तो हो सके है, जै तो तकलीफ लिख राखी हो, नु देखदा हो के दहा इब के करेंगे, पर हार थोड़ी न माननी है पागल है। देख, मेरा जो भतीजा है, वो भी तो अपना ही खून है। नु तो है कोनी अक भाई किते आप ही और अनाथ आश्रम में तै ठा के ल्यावांगे, किसे का नु ये ना बेरा हो कौन इसके माँ बाप हैं, कौन ना। आखिर खानदान तो खानदान ही हुआ है। या बात तो सही है यार। पर नु है थोड़ा, जो सोनू को हो जाएगा, तो वो भी अपना है यार, उसने पाल लेंगे। या इब कवे ही कवे है, माँ बण्या पाछे किसे तै कोनी फेंक्या जा। अर भाई तो फेर भी भाण के बारे में सोच लेगा, उसने न्यू बेरा है अक भाई भाण का घर ना उजड़ेगा, तो वो गोद दे देगा, पर ये क्यों देंगे आप इन्हें? अर चल, न्यू लगा, इन्हें दे भी दिया, तो किसका कुहावैगा? सोनू का ही। बड़ा होवेगा, उसने न्यू बेरा पाटेगा, तेरे माँ बाप ये हैं अर ये कोनी, तो कहना तो उनका मानेगा। बुढ़ापा में अपना के कोई भी सहारा कोनी रहोगा। अर वो भतीजा, वो तो सारा कहना अपना मानेगा, क्योंकि उसने न्यू बेरा है अक भाई या बुआ है, यो फूफा है, इनका तकलीफ या या है। स्याणा भी तो हो रहा है ना, वो समझदार है। सही कहे स्याणी, जब बुढ़ापा होगा ना, तो बैसाखी का सहारा तो होना चाहिए। चलो, कम तै कम बेटा नहीं तो भतीजा सही, कम तै कम बुढ़ापा में सेवा तो करेगा। Our new भी मनीता, तू जो करेगी वो गलत थोड़ी करेगी। इब तो सारी जिंदगी अपनी एक दूसरे के साथ ही लिकड़नी है। तू मेरा सहारा, मैं तेरा सहारा, और अपना दोनों का सहारा छोरा हो जाएगा। हाँ, नुए सोच के तो मन्ने बात करना चाहिए तेरे तै। मैं पूछ तो लूँ, तो मैं घरां जा आऊँगी। जा आ, ले आइए उसने। हाँ, ठीक है। और गोदे ले लेंगे, कर लिए बात तू, क्योंकि नू तो रखांगे तो फिर दिक्कत सै। ना, ना, पूरे कागज तैयार करवा के ल्याऊंगी, नू क्यां ने राखां थे, नू तो फिर वाए बात सै, तड़के भाभी कह दे ढाल की, अक मन्ने मेरा छोरा चाहिए। कोई दिक्कत कोनी, तेरा भाई बहुत समझदार है, दो बालक सै, एक देती हाण नाटै कोनी गा। ना, ठीक है। ठीक। तो इब उठ ल्यो और उठ के ऑफिस की तैयारी कर ल्यो। मैं कोन जाऊँ, आज कल जाऊँगा। या तो कोई बात कोनी होई, कै दिन होगे घरां बैठ्या का, जी क्यूकर लाग ज्या है। अरे मैं वो लुगाई हूँ, सब तै ज्यादा तो खाट में मन्ने पड़ना चाहिए, मैं भी उठ के लाग रही हूँ ना काम में। ठीक सै, जाऊँ। न्यू तो मैं कहूँ हूँ, अक बता के भी ना गई वा। तो के बात होगी, आपके घरां गई सै मिलने, मिल के आ जाएगी, कै दिन होगे, जी उदास रहे उसका भी। ना, वा बात तो ठीक है, मैं के नाटूं थी उसने, फिर भी न्यू था बड्डा छोटा घर में है तो बता के चल्या जावे, हमने भी अच्छा लागे, हैं? सारी बार सै ने उल्ट नहीं चाल्या करे, सुलट भी चाल लिया कर। ना बताई गई तो के बिजली पड़गी, और बता के चली जाओ तो क्या फिर रोक दिया, जाओगी जाओगी। आ गई। राम राम बेटा। खुश रहो बेटी। आ जा उरे ना, पैर छू ले ना, खड़ा। राम राम दादी। राम राम बेटा, राम राम। राम राम दादा। राम राम बेटा। आजा बेटा, बैठ जा। और बेटा, घर में सारे ठीक सैं ना? चलो, बढ़िया है। मन्नै तो पता कत गई कोन्या। चलो, तू छोड़ण आ गया, या भी बढ़िया। कोई बात कोनी फिर। आड़े रहूंगा दादी मैं तो। आड़े? हाँ। माँ। के बात होगी? बाबू, देखो, तमने बेरा है के बीत रही है अपने ऊपर। समझदार हो बाबू आप भी, ज्यादा तो मैं बोलूँ कोनी। नू है, मनीता ने बात करी थी इसका भाई तै, तो वो नू बोल्या कि भाई, जो इसा काम हो गया, तो ले भगवान की मर्जी है तो। या तो सही है भाई। तो राकेश गोदनामा लिखवा दिया उसने मेरे। हैं? गोदनामा? गोदनामा? बावळे हो के तम? माँ, इसमें पीहर की के बात सै? के दूसरा घर तै ठा के ल्याई हूँ? मेरा भतीजा अर मेरी झोली में घाल्या सै, थारे के दिक्कत होगी इसमें? अरे, अरे कम तै कम म्हारे तै पूछ तो ले रे। अक तेरा बाप तन्नै जिंदा जी मार दिया। अरे हम भी तो बैठे थे, हमने भी तो किमे सोच राख्या हो तेरे बारे में। अरे तेरे तै क्यों पूछ लेगा, बड्डा स्याणा हो गया, फैसले अपने आप कर सकै है यो। माँ, इसमें बड्डा स्याणे की बात सै? ठीक है, तू या बात कहवै है, घर गृहस्थी संभाल राखी, सब किमे मैं खुद करण लाग रहा, तो इतना मैं अपने खातर यो डिसीजन कोनी ले सकता? अरे डिसीजन के लिया फिर तन्नै, हैं? अरे ओड ओड बाळकां नै लिया करै गोद, जिनकी मोह ममता पड़ै अपने भीतर। माँ। कुंगरां नै ना लिया करते बेटा। हाँ, इसका घर सै, यो 10 दिन डटो, 5 दिन डटो, महीना डटो, इसका घर सै। पर यो गोदनामे आला सिस्टम देख भाई, अपने तै काबू तै बाहर है। लेगी माँ, अपनी अपनी गाण लाग रही है। उस दिन के बाट देखां थे ना, अक भाई खुद का बाळक हो जा, खुद का हो जा। तो इसका हो कोन्या गा के? तो इसका होगा तो वो इसका होगा माँ। तो यो भी भतीजा है, यो भी तेरे पेट का कोन्या? माँ, किसे की सुण भी लिया करे, अर ओड बाळक का के मतलब सै? उस दिन के तो न्यू बाट देखां थे ना, अक राम झोली भरे दे, भरे दे, पर ना, म्हारी तो भगवान ने सुणी कोनी। तो इब और जोड़ नै ले आई तो थारै दिक्कत सै के किमे? ठीक सै बेटा, देख, घर में रोला तो अच्छा कोनी हो, जो कर दिया बढ़िया करया है, पर इस रामायण नै ना आड़ै की आड़ै बंद करो। बाबू, रोला तो मैं तो करे कोनी रह्या, माँ ए कहण लाग रही है, मैं तो चुपचाप बैठा हूँ। मन्नै तो एक बताई थारै तै आके कि मैं बनवा लिया इसका एफिडेविट। बेटा, दुख होया करै माँ बाप कै, आई समझ में? पूछ के करै ना, तो न्यू बेरा हो जाए उन्हें, आज म्हारे तै पूछ के करै, तू बिना पूछे करेगा, तो देख घर में राड़ तो होएगी। बाबू, आज तक कोई सा काम है जो मन्नै बिना पूछे करया हो? बेटा, आज तक कोनी करया। तो बस तो पर यो बाबू। फैसला जो तन्नै लिया है ना, यो सब तै बड़ा फैसला लिया है। बाबू, इब किमे कह लो, यो जिंदगी भर म्हारे खातर रहोगा, म्हारे साथ रहोगा तो रहोगा, बात खत्म। ठीक सै बेटा, अगर तेरा मन इसमें है, तो हम के कह सकां? बावळी बात क्यां तै करै है तू, हैं? यो ज्यूकर कहेगा न्यू हो लेगा के? ये कोई बात ना होती, समझ गया? थोड़ा दिमाग तै काम ले ल्यो। या न्यू कोन्या अक आज आज की कहाणी है, सारी जिंदगी का मामला है। Our new बो किसे तै ही है ना, न्यूकर धरती नहीं दी जाया करै। एक देख बात लिया के? रोणा तो इनका न्यू पड़ गया ना, इब तनखा इनका हाथ में कोनी आवे। तनखा की बात कोनी करती मैं, समझ गई? अर ना तनखा मन्नै चाहिए, मन्नै कदे न्यू चाह्या ए नहीं घर में तनखा कोई दो तो मन्नै दो। अरे तो डट जा इबे, डटेगी कि नहीं तू? मैं इस कलह नै बंद करना चाहूँ, तू ठा के तेरा उल्टी है। फिर कितनी कलह बंद हो जाएगी तेरे कलह तै? मेरा भतीजा आड़े रहेगा, ठीक सै, और चाहे कोई राजी हो और चाहे कोई नाराजी हो, ये आंगली तो दिखाओ मन्नै। तो बेटी राख ली, कोई बात, चाहे तू कोन डटेगी तै? डट रही हूँ मैं। तै तो कोन डटदी, तू डट दे, कलह कोनी हो। तै ऊपर उठा के फण नै भाज पड़ी जिद की जिद। मन्नै को राड़ बुझा दे, बुझा दे, पड़ोसी ना तमाशा दिखाओ, पर क्या ना तन्नै स्वाद दे। तड़कै देखेंगे लोग तमाशा तै, अक आड़ै की परसाड़ अर दादा की सुसराड़। माँ, या कोई बात हुई? है तो मनीता घर के, कितने या तो ल्याए कोन ठा के हम। अरे मन्नै सारा बेरा है, इन बातां में क्यूकर ऊटमटीले उठ्या करें, ठीक है? दिमाग तै काम कोना कर रहे। हाँ, सही है, माँ। जल्दबाजी में कर रहे हो सब किमे। सही कहा माँ। हाँ। हमने तो किमे बेरा ए कोनी, तन्ने बेरा है। इसने छोरा कह दोगे, यो छोरा बन जाएगा? सब किमे हो है, टाइम के हिसाब से, ठीक है। हाँ, टाइम खूब बढ़िया ल्याए बेटा तम। इसा टाइम तो कोई भी ना ल्याए जिसा तम ल्याए। और मन्ने के डाटा है, हैं? मेरे डाटा तै के हो जाएगा? और इसने न्यू शर्म नहीं आती? म्हारे चाचे, ताऊ, दादे, भतेरा परिवार था बड्डा, कह उसका मिल जाए, हैं? कित जाके दूण मारी सै अपणा घरां। एक बात बताऊं? बता रखी है तन्ने तो, रहण दे। ठंडी रहा कर, सीळा करके खा ले, आई समझ में? नागत में डले के रह। अरे बुढ़ापा में ये अपनी बैसाखी अर इनका सहारा सै, अगर इन ना भी न्यारे पाट जाएंगे ना, खो देंगे, तो अपनी खराब माटी हो जाएगी। तो गलत काम में साथ देगा के? ना बणो बैसाखी, ना बणते। के गलत काम कर दिया इसने? हाँ। कर दिया अगला मन दा पहली आए। अगर तू तड़के की बात करेगी तो मैं कोन करूँगा के? अरे भाई, मन्ने माफ करो तम। ठीक सै। मेरी मेरी सुणी जागा कि मैं बोले भी गा? मैं न्यू सोचूं तू ए बोल के छिक ले, पाछे बोल ल्यूं। मैं ना छकूं, मेरी भड़ास कोन लिकड़ै। और तू कद लग न्यू तमाशा देखी जागा बैठा बैठा? तू पागल हो रही है, के तमाशा है? अरे मैं नौकरानी बना के धर दी? नौकरानी बना के, तन्ने मैं दिहाड़ी पे कोनी भेजता, समझ गई? घर में दिहाड़ी करण लाग रही हूँ मैं तो। उसने वो ल्याके बिठा दिया अपना भतीजा, पता के बात हुई? थोड़े दिन में बाट कोनी देख सके थी? 1-1.5 साल में हो जाए बालक, दे दियो रुस्ती, भर जाए उसकी गोद भी। पर तेरे के रुलदे हांडेंगे रोडां पे, हैं? के कोनी मिल रहा तन्ने? फिर उसने दूसरे का खून ना अपना चुप हो जा मधु, देख, घर ना कलह करण की जरूरत नहीं है। अगले का जो जी में होगी ना, वो करेंगे, समझ गई? दूसरा का घर भी तेरे ऊपर कोन चाले, अगले का जी तो चालेगा। इसे वे न्यारे कोनी बैठे अपणे तै, सीर में रवां हां, एक ए घर में हां आपां। एक घर में रवां हां, लेकिन जो उनका गेल्या हो रहा है ना, वो सिर्फ उनने गेल्या हो रहा है, और किसे गेल्या कोनी हो रहा। तो थोड़े दिन और झेल ले उस चीज ना, वा डटया कोनी गया के? माँ बनन का घणा ही चा चढ़ रहा था उसके। के पागलां आली बात करे है? पागलां आली बात कोनी करदी, मैं सही करूँ सूं। मैं न्यू कहूँ, मुंह बंद राख ले बस तू। अपना फायदा और उसका फायदा देखण लाग रहा मन्ने, कौन किसका फायदा देखण लाग रहा है, समझ गई? जिस दिन तै आई है ना, उस दिन तै तेरा दिमाग है जड़ जड़ चल रहा है। कड़े चल रहा है, के कहना चाहो तू? बस जो मैं नहीं कहना चाहता ना, उसने कुहा के ना मेरी नजरां में ना गिरे। ना कह दे जो कहना चाहो तू, मैं भी तो देखूं तेरे भीतरले में मेरे खातर के के है। इससे मारी मैं तेरे तै घर ना बात कोनी करदा कदे। सोनू। भाई, मुंह नै चुप रख लिए। के बात होगी बेटा? हैं? अरे क्यां तै थम यार तमाशा दिखा राख्या है? तमाशा तो या दिखाण लाग रही है बाबू, ठीक सै लियाया लुयाया अगला। अर मैं तो न्यू और कहूँ बाबू, अगले का दुख था, अगले का दुख जिस बल मिटेगा ना, अगले उस बल मेट लेंगे। आगे नाम कराना पड़े, इससे पहले है ना, उस छोरे का नाम जमीन और तरवा दो। ठीक, दुख का पहाड़ उन पर टूट रहा है, अपने पर कोन टूट रहा। ठीक सै बेटा, करवा देंगे, जमीन भी नाम करवा देंगे, कोई बात अरे इसा दुख की घड़ी में परिवार साथ दिया करे। तो बेटा कह तो दी, जमीन नाम करवा देंगे। बाबू, मेरी सुन लो, उनका नाम करवाने तै पहला मेरा नाम करवानी पड़ेगी, ध्यान रखियो इस बात ने। ये तो बेटी, इब के आपां न्यारे हुए सां, नाम करवाना अगर वो कहेंगे तो उनका नाम करवा देंगे, यो तो आपका हक की बात कह के गया है। तो बाबू, मन्ने किसे तै मतलब कोनी, जै आधा हिस्सा उनका नाम जागा ना, तो उससे पहला आधा हिस्सा मेरा नाम होना चाहिए, बता दिए थारे ती। बेटी, मतलब क्यां तै कोनी, ये अपना तो परिवार है। बाबू, कौन सा परिवार की बात कर रहे हो तुम? परिवार तो बिखर लिया, उनने अपना आप फैसले ले लिए, थारे पर रजा पूछी सै? कोई बात ना बेटी, फिर भी न्यू कहा कर, जो फैसला लिया है उन्होंने सोच समझ के लिया है। और अपने के भीड़ पड़े इस चीज की, जो करेगा अच्छा ही करेगा, भगवान देखण लाग रहा है, जो बनेगा ना सुथरा काम बनेगा। बाबू, सुथरा काम यो है, मेरा नाम करा दियो, बस बता दी थारे ती। बार बार में ना कहनी पड़े मन्ने एक बात। ठीक सै बेटी। राजेश, के सोची थी तने और के बन गई? मैं तो न्यू सोचा करदा के बुढ़ापा में ये म्हारा सहारा बनेंगे, पर मन्ने तो आज इसा ढंग लागण लग गया, सहारा तो बहुत दूर की बात रहगी, ये तो मेरा सहारा मेरे तै दूर हटण लाग रहा है। और इनका कहे में नहीं चालूंगा तो नुकसान, अगर चाल पड़ा तो नुकसान, लोग तमाशा देखेंगे। इसतै अच्छा यही चीज़ बढ़िया रहेगी कि जमीन दोनों का नाम करवा दूंगा ना, तो पैंडा छूटेगा एक पाछे, ना रहेगा बांस और ना बाजेगी बांसुरी। करवा देंगे ना। ले म्हारे रपिये। अर भाई का है ना, बढ़िया जगह एडमिशन करवा दिए, क्यां चीज में इसका में कमी नहीं रहनी चाहिए। बेटी, ये रुपये मैं कोन लेऊँ, ये थारे पीसे हैं, इन पे म्हारा कोई हक कोनी। क्यां तै हक कोनी? तेरी बेटी हूँ मैं, तन्ने पैदा कर राखी हूँ, क्यों हक कोनी? बोली बात करे, ले। बेटी देख, छोरा ने मैं आप पढ़ा लूंगी, जब मेरा ब्योंत तो होगा ना, तो मैं उस बल पढ़ा लूंगी छोरा ने। फिर छोरी धोरे पीसे लेके मैं छोरा की पढ़ाई कोनी करवाऊँ। यो भार ना चढ़ाओ बेटी म्हारे पे। भार? क्यां का भार माँ? मेरा घर कोनी के यो? अर थम मेरे किमे कोन लागदे? अरे माँ, बाबू जीवै था ने जब तक ठीक था, मन्ने थारी कोई चिंता ना थी, पर इब थम मेरी जिम्मेवारी हो, अर इसका भविष्य की बात सै। इसका भविष्य मैं आप देखूंगी। छोरी का घर का तो पाणी भी ना पिया करे, और तू नू कह मैं ये पीसे ले लूं। माँ ठीक कहवै बेबे, तू इतने रुपये ल्यावा कड़े तै है? भाई रुपये चाहे कड़े तै आवैं, थम क्यां तै चिंता कर रहे हो? चिंता क्यां तै कोन करां बेबे, लोग के कहेंगे, भाण का खाण लाग गए। माँ मेरा हक सै, मेरी जिठानी ने अपनी सारी जमीन अपने भतीजा का नाम करवा दी और मन्ने अपना नाम करवा ली, तो मैं चाहे किम्मे भी करूँ इब। अच्छा, इसका मतलब नू लुटाओगी के पीसा? लुटाऊं के हूँ मैं, किसे और तै थोड़ी द्यूं हूँ, अपनी माँ तै अपने भाई तै द्यूं सूं। बेटी। माँ बेटी हो रही सै, मन्ने बेटी होण का फर्ज निभा लेण दे बस इब तू। अरे मेरे जिंदे जी तो है ना, मेरा भाई घसड़ घसड़ के जीवै कोनी, इस तै बढ़िया जिंदगी द्यूंगी बस। ठीक सै बेटा, ना ही मानना तो पढ़ा दूंगी छोरा ने। और भी जै रुपये की जरूरत पड़े ना किते, मन्ने बता दिए, झिझकिए ना, खड़ी पावैगी तेरी बेटी तैयार तन्ने, जब भी तन्ने जरूरत पड़ेगी। हर माँ बाप ने चाहवै है कि उसकी औलाद सुथरी राह पर चाले, पर म्हारे घर की तो तेरह तार हो ली। अड़े क्यां तै बैठ गया? और खड़ा। कुरड़िया पै घाल ले खाट नै। अच्छे कर्म ना करे तन्नै ये। के न्याऊ? समझ गया? अरे मैं तो समझा समझा हूँ, न्याऊ के कर दिया, न्यू बता दे। न्याऊ के कर दिया? देख क्यूकर साकड़ लाए बैठी है। भीतर बड़न के चोर हो रहे हैं, क्यां चीज का हाथ कोनी लगा सकती मैं। अरे कम तै कम तन्नै अपने बारे में ना सोचना था, मेरे बारे में सोच ले है, हैं? बुढ़ापे में कित ठा के ले जाएगा, न्यू बता दे तू एक बार। तेरे दोनों छोरे के नाम जमीन कर दी, राखी कोई दास अपने ताईं। के करेगी? हैं? के करेगी उसका? बाबा बनेगा। बाबे बन गए आपां तो। जिस दिन जामी थी ना औलाद, उसी दिन बाबे बन गए थे। औलाद तो तन्नै बिगाड़ ली, नाट्या करती, पर मन्नै चुप कराया करता। मन्नै हजार बै न्यू कही, मखा मतना करै न्यू, मतना करै न्यू। अर रांड, तू तो न्यू चाहवै है अक मैं अपने घर नै बिगाड़ ल्यूं। लोग तमाशा ना, तमाशा तो उस दिन देखेंगे जिस दिन तेरे मेरे चिथड़े बगावेंगे गाल में। समझ गया? समझ गया मैं। कसर के रह रही और? अर या कसर रह रही है, तो या और पूरी कर लेंगे, पर मैं इसा काम होण कोन दूँ। एक बात बताऊँ, इनका सहारा जरूर हूँ, पर इनका सहारा कोन ल्यूँ। सोची किमे और थी, पर हमनै न्यू बेरा पट गया, आज बण किमे और रही है। पर स्याणी, तू मेरे साथ रहिए, अगर तू ए न्यू दिखाण लगी ना, तो लोग तो तमाशा देखेंगे। के साथ दूं? कितना साथ दूं? आड़े तै घर तै काढेंगे, जब कड़ै ठा के ले जाएगा? एक बार न्यू तो बता दे मन्नै। अरे ये घर बसाण की बीरबानी है, ये घर बसाऊंगी के? एक तो वो अपने पीहर में तीसरे दिन ठा के झोला चालती बणै है, हैं? रुपया का बेरा ना, धेली का बेरा ना, बूझणा ना ताजणा। रे क्या वाला, इन्नै पां काट दिए म्हारे, भतीजा गोद लिया इसनै। और कोई ठिकाणा कोनी पाया। अर हमनै कद इसतै न्यू कह दी, तू लाल जाम दे। इसके दुख में भी, इसके सुख में भी मैं साथ खड़ी रही हूँ। मन्नै कोई नहीं बोलण दिया इसतै, मेरी इसनै यो हाल करया, यो म्हारी सेवा कर देगा, हैं? बोल ली, हो गया दिल कर हल्का। दिए, होठ सीम दिए मेरे, बोलण जोगी तो तन्नै छोड़ी ए कोन्या। ना, मैं के बोलण जोगी छोड़ूं था? ठीक है। एक बात बताऊं? मन्नै न्यू नहीं बेरा था, तू इसा मर्द माणस है अक कती चुप खींच जाएगा। के करूं तो, लोगां नै तमाशा दिखाऊं के? हैं? अक मैं भी इन्हें बरगा हो जाऊं, एक खूंट कोन देऊं, आड़ै खूंट बाजेगा, अर तड़कै नै पुलिस, फिर थाना, अर फिर कचहरी। किस किस के तमाशे देखेंगे लोग? किस किस के? हैं? जिंदगी बर्बाद कर ली, कमाया, धमाया, सब किमे अपने हाथां तै बणाया, और आज ये साकड़ लाण आली होगी, हैं? अरे तू पराई जाई नै कहण लाग रही, तेरी औलाद नै देखा ना उसनै के गुल खिलाए हैं। अगर वह क्याहें दिन के होंदे ना, तो आज या नौबत कोनी आवै। माँ बाबू, थारे पै शांति तै रह्या कोन जांदा के? हैं? क्यों आड़ै रोणे रोण लाग रहे हो? पोळी में क्यों ना पड़े रहंदे? हाँ, ठीक है बेटी। उधम मचा रख्या घर में। ना बेटी, कोनी मचावां हम उधम। जब देखा जब कलेश, शांति रहने ना देते। शांति तो कोनी रहने देते। शांति तो गई उस दिन, जिस दिन थारे बरगी आई थी इस ढूंढ में। मर ना रहा, सारी हाण रोणे रोई जाओ। आ जा इब, बैठक में बैठ जा, पोळी में। खबरदार सै, इब की बार बाहर आवाज आगी तो। जमा ए धर्मशाला समझ रहे इस घर नै। ले जब रोण लाग जाएंगे। निचलै बैठ के टिक्कड़ कोन खाए जांदे। बेकार किते के, मेरे बंड आणे थे ये। ए राम भी ना ठांदा इन्नै तो। जै इब की बार आवाज आगी ना, धक्के मार के इस घर तै काढ दूंगी। हांडी जाइए फिर आश्रम देखते, जगह नहीं पाओगी सिर लकोण नै। किस तै के कह दूं? तू तो बोलै ए मत ना, जब तू ए किसे दीन का होंदा, तो मन्नै तो भौंकण की जरूरत ए ना थी कुत्ते की ढाल। जिसा पैदल दिमाग किसा नै, उसी ए पैदल तन्नै तेरी जबान कर ली। जो न्यू ए नहीं देखदी मैं किस तै के बोलण लाग रही हूँ। अच्छा, तो तू ए मन्नै बतावैगा मन्नै किस तै के बोलणा है? अर तू और मेरी बात नै सुण ले कान खोल के, दाऊं ढाल गांठ बांध लिए। जै इब की बार तेरी भी चूं की आवाज आगी मन्नै, तो जांदी रहूंगी इस घर तै। फिर हांडी जाइए ढकणी में चून मांगदा, बेरा लाग जाएगा तन्नै भी, आंख हो जाएंगी तेरे भी। मधु, लुगाई का फर्ज हो है सास ससुर की सेवा करणा, ठीक है? अर तू के करण लाग रही है? तू तो उसतै भी गई बीती होगी। तेरे घर नै किमे दिक्कत आई, मैं कदे नाट्या के क्याहें नै? हो गया भाषण खत्म, और किमे रह रहा है? और किमे, तन्नै ये किमे कोन दिखदे? हैं? तन्नै तो किस तरह बात करण लाग रही है? सही बात करूँ, इसे लायक है ये। सही कहा, इसे लायक है। अर तू न्यू बता दे मन्नै, तन्नै तेरा ढूंढ बसाणा कि नहीं बसाणा, अक मैं जाऊं? बसाणा सै। हांडैगा फिर रांडिया की ढाल। पर जिस ढाल तू बसाण लाग रही है ना, न्यू कोनी बसाणा। मेरी मर्जी के हिसाब तै रहणा पड़ेगा, बता दी है। तेरी ए मर्जी तै रहेंगे, तेरी मर्जी तै जमीन जो नाम करा दी ना तेरै, अपनी मर्जी तो इन्नै कदे चलाई ए कोनी। गलती तो मेरी ए हुई है जो मन्नै बंटवारा हो लेण दिया। आज समझ में आवै है, उस दिन मन्नै खुद नै अड़ना चाहिए था। अर एक सब तै बड्डी गलती या कर दी जो मन्नै आंदे ही मेरी नकेल तेरे हाथ में दे दी। के बात? बाहर क्यों बैठे है? और कित बैठूं? जिस घर की बागडोर संभालनी है, अपनी जिम्मेदारी भूल के और आडे चालण लाग जा ना, उस घर के आदमी बाहर ही बैठ्या करें। बागडोर संभालनी है, इसा के कर दिया भाई मन्ने? इसते फालतू और के करेगा तू? माँ बाप ते न्यारा तू गया, इस घर के दो हिस्से तन्ने करे, हिस्से तन्ने मांगे, और सजा कौन भुगते है? तन्ने माँ बाप की जमा सोची किमे? अक तू ये काम करेगा तो पिछले के करेंगे? तो इसमें के नई बात होगी यार? दुनिया न्यारी होवे है, दुनिया अपने माँ बाप तै अलग बैठे है। खावांगे कमावांगे तो होना पड़ेगा एक दिन। जठै दो बर्तन होंगे, उठै खुड़का भी होगा, और खुड़का होगा तो वे अलग भी करने पड़ेंगे। बहुत बढ़िया न्यारा होया है ना तू, है ना? एक बात याद रखिए, अपना खून पर भरोसा ना करके दूसरा खून पर भरोसा करे है ना, इसकी सजा जरूर पाओगा। ठीक। भाई देख, ये चाणक्य आले श्लोक तो मन्ने सुनाओ ना, और ना मैं इन्हें अपनाऊं। मन्ने जो करया है ना, वो सही करया है। सही करया है ना, तो इब एक काम और कर दिए, अपना यो मनहूस थोपड़ा लेके माँ बाप के स्यामी ना आइए। मतलब तू धक्के मारण लाग रहा है मेरे? हाँ, जिस तरह तन्ने तेरी जिंदगी तै धक्के मार के हम बाहर काढ़े हाँ, न्यूए आज मैं काढूं हूँ। हमने म्हारे हाल पर छोड़ दे। भाई, आज तक मेरे मन में ऐसा विचार आया कोन था कि तम मेरे तै दूर होए हो, पर या बात कह के आज तन्ने साबित कर दी। हाँ, तम मन्ने दूर करे हो। अर मैं आया तो न्यू था कि ले कोई बात कोनी, गलती हर बालक तै होवे है, अर मन्ने इसी कोई गलती करी भी कोनी। कम तै कम जाके माँ बाप तै मिल तो आऊँ, भाई ने देख तो आऊँ, पर भाई ने आके चौखट पे बेइज्जती कर दी। राम राम भाई। चौखट पे कर दी। माँ बाप ने देख के जागा। माँ बाप का दर्द उस दिन देखा जिस दिन इन तै न्यारा भाज्या था, समझ गया? आज यो माँ बाप का दर्द देखण आया है। बेटा। हाँ फूफा। फूफा नहीं बेटा, पापा। बाप एक ए होया करे, अर वो मेरा सै, माँ भी अर बाबू भी। अर इब जो नाता है ना, वो बना के रखो। बेटा, किसी बात करण लाग रहा तू ये? जो बात सै वा करूँ हूँ। के बात होगी रे? न्यू क्यूकर बोलण लाग रहा है तू? मेरे ही कोन समझ में आती यार, यो बोलण के लाग रहा है। के बात होगी बेटा? किसे ने कुछ कह दिया के? तेरी माँ ने बता, मैं धमका के आऊंगी देख सारयां ने। थारे के हो रहा है? यो खुद ने बाप बतावै तै माँ ने बतावै है मेरी। तो बुआ फूफा कौन था मेरे? किसी पागल वाली बात करे है, गोद ले रख्या है, हम तेरे माँ बाप सां तो। क्यां का गोद है? मेरे माँ बाप घर में बैठे हैं और मन्ने कोन रहना अड़ै, ठीक सै? बेटा, किसी बात करण लाग रहा तू? म्हारे कान तो देख ले। अरे हम तन्ने उस घर तै उठा के इस घर में लेके आए, क्यां खातर? सिर्फ इस मारी, म्हारा बुढ़ापा का सहारा बनेगा तू, म्हारा बेटा बन के हमने प्यार देगा तू, और तू के कहण लाग रहा है यो? हाँ बेटा, तेरा पापा ठीक कह है, तेरी खातर हमने घर आले तै भी दूर होना पड़ गया। क्यों? क्योंकि तन्ने देख के राजी कोन थे वो। अर आज तू ऐसी बात करण लग गया, म्हारा के होगा दोनों का? और तेरे सिवा म्हारा है भी कौन? तो बुआ, यो तो हमने थारा ही लोभ में करया होगा सब किमे। मेरे माँ बाबू जी ने मैं पाल्या पोस्या था, उन तै अलग करके तो हमने अड़ै ल्याके बिठा दिया मैं। क्यां खातर? बेटा, तेरे बाप तै भी तो बूझी थी और तेरे तै भी तो बूझी थी कि बेटा तू खुश है के? जब भी तो उसने झोली में घाल्या था तू। तो मेरे बाबू ने मेरे तै या बात कही थी, अक उनकी जमीन कोई और हड़पै, इसतै बढ़िया तै ले आ। अर मेरे गेल घणी बकवासबाजी करण की जरूरत नहीं है। हमने थारा बुढ़ापा काटना है दाऊ सेवा पाणी करा के, तो मेरे गेल चालो उड़ै घर ने। बेटा राकेश। अरे एक बात और, दूसरे की देड़ पे कोन रह्या जाया करे। मनीता, यार, यो छोरा के कर गया अपणे गैल? मन्ने न्यू सोची थी, इन हाथां तै इसने रोटी खवाऊंगा, इसने बड़ा करके इसने ब्यावांगे। अरे, माँ बाप का सुख देखांगे। बालक अपने सब कुछ माटी में मिला दिया इसने तो। आप रो ना, पागल किसे किसी काई में उसने कह दिया होगा। अर आ जाण दे, मैं बात करूंगी उससे। अरे अपन छोड़ के थोड़ी ना गया है, घूमने तो जा रहा है। इब आ जागा उल्टा, मन्ने बेरा है। अपनी खुशी देखी कोन जांदी इनतै, पहले ही रोवै थी, उन्हें के काम पाऊंगी। अर देख, तू खड़ा हो, इस तै पहलां कोई देखै, खामखां तमाशा बनावेंगे लोग, खड़ा हो। चल भीतर। हम कित जावांगे बुढ़ापे? मेरी ओड़ तै कित्ते जा, लिकड़ इस झुंड में तै। न्यू थोड़ी करया कर बेटी। हाय, न्यू कम तै न्यू सोच। के बेटी बेटी की रट लगा रखी है, जो कह्या वो सुणता कोनी। लिकड़ नै। बेटी, हम जावांगे। अरे के घड़ी बांध रहा है तू? तेरा टाइम गलत चल रहा है। उस टाइम पर टाइम कोन देखा तन्ने, जब उस बंदों का सब किमे नाम करवा दिया? तो बेटी, नाम तो ये बाड़ा लफो से तारा तू बता के। हमने अपने धोरै तो कुछ नहीं रखा। तू चाल नै। नाम तो थारे पे करवा रखा। चल, लिकड़ इस घर तै। अरे बावड़ का है ना, इस घर कानी देख भी ना लियो, नी वो काम कर दूंगी, खा ना कुत्ते खीर। चल हट बे। मैं करूंगी थारी सेवा पाणी। ला रे उम्मीद, देखे ना पड़े। सुणे के? चल, विक्की कान चल पड़ांगे। इतना होया पाछे कसर रह रही है के एक जगह और धक्के खाण की? के बेरा, सारे नकटे कोनी होया करे। श्याणा, तेरे में हिम्मत हो ना, तो तू बेशक जा सके है। मेरे में बर्दाश्त करण की शक्ति कोनी रह रही। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। अच्छा, तन्ने एकली मझधार में छोड़ के चला जांगे? अरे सात फेरे दिए थे मन्ने, अर उस टाइम सात वचन दिए थे, दुख में भी अर सुख में ने धणी बीर साथी हों हैं, अर मैं इसे टाइम पे तेरा साथ छोड़ दूंगा, या ही उम्मीद करी के तन्ने मेरे ते? यो घर खून पसीने तै बनाया था, अपने नवा की कमाई तै बनाया था। आज इसमें बड़न के भी चोर हो गए हम। अरे, इसते बड्डी और के सजा होगी म्हारे ताईं? मेरे में हिम्मत कोन्या रह रही। हिम्मत करनी पड़ेगी श्याणी, जड़े तै ये पां लेके चालेंगे ना, उड़े तै अपन चालना पड़ेगा बस। एक बात बताऊं? हाँ। ये पां ही उड़े जांगे, जड़े तक कोई उल्टा ना आया। मेरा कति जी नहीं करता ये जीण नै, बहुत हो गया। अरे मैं के जी के राजी हूँ, मैं भी जिंदा जी मरा पड़ा हूँ। अर मैं तो सोचूं, 9 महीना पेट में राख्या, न्यू सोची मेरे बालकां नै कदे पेट में दुख हो जा, कदे मेरे बालकां नै सांस ना आता हो। मन्ने हर कोशिश करी अक मैं इन्ने, हालांकि मन्ने दिखे ना थी ये भीतर, फिर भी मन्ने न्यू कोशिश करी मेरे बालकां नै मेरी वजह तै तकलीफ ना हो। और आज वो बालकां नै न्यू बता दी, अब तेरी औकात ना या है, इसतै फालतू औकात कोनी तेरी। क्यों दिल पे ले इन बातां नै? भूल जा नै। क्यों? भूल जा। भूलण का ठेका माँ ने ले रखा है के? अरे तो मैं भी तेरे गेल हूँ, मैं भी तो बाप हूँगा। तू माँ जरूर है। माँ है ना, रो के दुख बता दिया रे बालकां आगे। अर बाप सै नै तो इसी औलाद कोन्या लिकड़ी के रो के उनके आगे छाती हिला के our new कह दूं, "बेटा, मेरे तै गलती होगी हो तो मन्ने माफ कर दो।" अरे गलती भी तो कोनी करी, गलती करी हो तो कहते अच्छे लागे। माँ, बाबू, कित जाओ हो? हैं? कित जावां थे बेटा, जड़े ये पां लेके जांगे उड़े जावांगे। किसी बात करे बाबू, अपने घर नै चालो ना। किसके घर में? जड़े तै धक्के मार दिए उस घर में। म्हारा। जिन्ने एक बार भी न्यू ना सोची अक इनके धक्के मारूं, कदे बूढ़ा बूढ़ी पड़ ना जावें, इनके चोट ना लाग जा, उस घर में ले जावे यो उल्टा। ना बताओ, कोई बात कोनी, अगर ये है। बाबू, माँ, मेरी के गलती थी? माँ, देख, जमीन तो हमने नाम कराई थी उसकै, अर मन्ने तो कुछ करया भी कोनी। अरे तो हमने गुनाह कर दिया के जमीन नाम करवा के? तेरे नाम होई, तेरी बहू के नाम होई, तेरे बालकां के नाम होई, थी तो थारी है ना। माँ। हमने तो कुछ भी ना राख्या बेटा। बाबू, अपने धोरै। मैं थमने उड़े जाण की कोनी कहंदा, थम मेरे गेल्या चालो, मैं कमा के नै थारा पेट भर लूंगा। बस बेटा। मन्ने इस घर में आण की जरूरत कोनी, पर जड़े थम जाओगे मैं उड़े चालूंगा। ना बेटा। सोनू, म्हारा पेट ही भी इतना बड्डा हो गया, तेरा तेरे तै ना भरया जा। अरे बेटा, हम न्यू कोनी कहना चाहते कि माँ बाप ने अपने स्वार्थ खातर अपना बेटा ढूंढ उजाड़ दिया। बस बेटा। तम बसो, हम भगवान तै दुआ करांगे, तमने कोई तकलीफ ना हो। माँ, तेरे बिना मैं कुकर बसूंगा? सब मैं कहने लग रहा ना, मेरे गेल चालो। अरे तो हम मर जावांगे, फिर भी तो बसोगे तम, न्यू सोच ले थारा नाम के मर गया मैं, बस। ठीक सै बाबू, मेरे गेल ना चालो ना, विक्की गेल तो चले जाओगे। वो आया था उरे थमने लेने, और मैं ले आऊँ उसने, वो ले जाएगा थमने, तम जाइयो ना किते। यो एहसान कर दे माँ। ठीक सै बेटा, जा। चल, कोन तड़कै लोग जीण कोन देंगे। अरे इब दिल पसीज जाए इनका। सोनू, विक्की, माफ कर दियो बेटा अपनी माँ ने। तू क्यां खातर माफी मांगे? तन्ने कोए गुनाह कर राख्या कुण का? सब तै बड्डा। के गुनाह कर दिया तन्ने? जाम दिए। बस दुनिया है। अरे दुनिया सै, दुनिया के बन रही होगी, अपने बरगे के बेरा कितने दुखिया होंगे। स्याणा, इब तू न्यू कर, परमात्मा धोरै चालांगे और उसतै जाकर न्यू बूझांगे, कोई गलती तो बता दे, अक हमने जीते जी किसकी आत्मा सताई, अक म्हारे जाए म्हारे दुश्मन हो गए। बूझूंगी जरूर। गलती सिर्फ या है कि अपनी औलाद होगी। अगर बेऔलादे होंदे ना तो घणे बढ़िया थे स्याणी। पोता पोती खिलाए ना, बाळकां का ढूंढ बस्या ना, के कमाया? और स्याणा, न्यू सुणी है, आखैं ना पैसा ना कमाओ, औलाद कमाओ। कमा ली। अरे हमने तो कुछ भी ना कमाया, ना औलाद कमाई, ना पैसा कमाया, और जो कुछ कमाया सब धड़ में धर दिया। देख, रो ना, तमाशा देखैं लोग। तमाशा तो उड़ै बणेगा इब अपणा। कोई बात। बस वो ही रास्ता है। चल फिर, क्यों डरै है, तेरे गेल हूँ मैं। भाई, भाई, माँ बाबू, भाई, भाई, उन्हें रोक ले ना, वे जाण लाग रहे हैं छोड़ के। सुणै, चल ना। किस मुंह तै जाऊंगा मैं? के कहूंगा मैं माँ बाबू नै जाके? भाई, मर जांगे वे। तन्नै बेरा ना उन पै सहन कोनी होंदी। भाई। आज उनका स्वाभिमान पर चोट लाग रही है। मर तो वे उस्से दिन गए थे भाई, जिस दिन मैं घर तै अलग होया। अरे, मन्नै न्यू सोची थी, बाळक बड़ा होगा, हमने बुढ़ापा का सहारा बणेगा म्हारा, म्हारी लाठी बणेगी बुढ़ापा की। पर भाई, मन्नै खुद मेरे पैरां पर कुल्हाड़ी मार ली, वो भी लात मार के चला गया म्हारै। तू कुछ कोनी करे, कोनी करे तू कुछ उन खातर। अर थे भी ना करे ना भाभी, बहुत बढ़िया। इस्से लायक थे वे, इस्से लायक जो अपनी आस धरे बैठे थे दोनुआं पे। अब बुढ़ापा का सहारा बणेंगे और बुढ़ापा ने तो पहले ही मार दिए, मार दिए। के मुंह लेके हांडांगे इस दुनिया में, हैं? अब अपणा माँ बाप नै खा गए, और वो भी लुगाइयां के चक्कर में। तू हांड सकै भाई, सोनू नहीं। सोनू। बेटा, बात क्या होगी? बात तो बताओ मन्नै। ये बोल। मधु! बात? माँ, तू आड़ै? बात भी या बतावैगी। के बात सै मेरी माँ का? मेरे थप्पड़ मारा करै? हाँ, पहले मार दूंगा ना, तो शायद सही रहूंगा। अरे मन्नै किमे खून का डर कोन्या। इस घर की जो टूम थी ना, जो गहना था, वो तो तन्नै रोड़ां पर बगा दिया, जिनका खातर मैं दब रहा था। थारे ऊपर इसने मेरे माँ बाप घर तै काढ़े हैं ना, यो घर थमनै मुबारक हो और या बेटी थमनै मुबारक हो। बहुत अच्छे संस्कार दिए थे ना, अब बेटी सासरे नै खा के पीहर नै बसा दिए। लदो बदो इब। मधु, के करया तन्नै यो? बेशरम, तन्नै शर्म आवै के? मैं न्यू सोचूं थी, तू माँ और भाई का प्यार में पागल हो रही है। मन्नै के बेरा था कारनामे करण लाग रही है। के कारनामे करूँ थी माँ? अर मन्ने तो जो कुछ भी करया है, थारे खातर ही तो करया है। यो करया है माँ खातर, हैं? तन्ने नू बेरा के घर किस तरियां बण्या करे? जिस घर में माँ बाप नहीं, वो घर कोनी, मकान हो है। अर जब तेरी माँ के गैल नू हो, तो तू के करेगी? माँ, नू ना कहवे, तेरी गैल क्यों होगा इसा काम? क्यों कोनी हो सके? तेरा ही भाई है। जब तेरी भाभी आवैगी, वा कोनी कर सके के यो काम? तेरे धर्म के माँ बाप थे वे, घर तै बाहर काढ दिए, भगवान थे तेरे खातर। मेरी बात सुण, वे इस घर में आवैंगे ना, जब्बे मैं तन्ने अपणाऊंगी। इब नू सोच ले, तेरा मेरा रिश्ता कोनी, तू मेरी बेटी कोनी, बस। माँ, नू क्यां तै कहण लाग रही है तू? तू ए तो मेरी माँ है, नू ना कह माँ। मैं तेरी माँ मूँ कोनी, पड़ी रह इस घर में अकेली, सड़ी जा इब। माँ, माँ। हे भगवान, के कर दिया मन्ने? अपणे हाथां अपणा घर उजाड़ दिया, सब कुछ खत्म कर दिया।